किशन, आज गाड़ी भी बड़ी देरी करत है। छुट्टी देरी कर देला। अरे नहीं भाई, राजभर अकेले थोड़ी है, ओकर संगे राघव सिंह का बहन सुनैना भी तो आवत है। अब गाड़ी चलाने में देरी करी, 2 घंटा पहले से सीट मरिया के बैठे रहो। अरे ठीक है, तो नगरी में के कोई शादी भी आ गया ना? कितना घर शादी है? अरे सोने नहीं, रघुवीर का बहन सुनैना आवत है, तुझे संग आवत है अमीर मन के। अच्छा सुनो, एगो बात बड़ा ध्यान देना है। अगर राज बाबू कखो का अगर नगरी राम साथ रही तो मर जाबा, मरत ना मर खावा। मैं तो जाने कर लूं, मुझे कोई नहीं चिनेगा। अब आज तो एक्टिंग करे मारेगा, कोई ना कोई तरकीब निकालबे करी। और गाँव घर के शादी को छोड़ी सर के मोड़वा खासी सुंदर सुंदर गुड़िया। राघव सिंह के घर से ऊपर आदमी बने आया है। और राम, सब ठीक है नहीं? हाँ यार, तो जैसन कह रही ना, तोर काका के कह देली। अच्छा। कि कल तो आवे, कल आवे तो। ओ माइकल, अरे धीरे आओ। तब आज शादी का तैयारी है नहीं? पूरा तैयारी है। देख बेटा, मकीर शादी कर में ले जाके पिटवावे नहीं दी। एकर हिम्मत है पीटे करे? और हमें रामपुर गांव करे थी, तो पता कैसे चले मन के? वैसे तो हमके कोई नहीं चिनेला, मकीर गब्बर देख लेला तो मामला गड़बड़ा ले। कौन गब्बर? वो जेकर से तोर काके में झगड़ा हो रहा हो। हाँ। तो थोड़े जानेला कि तू गांव करे किस? तो हम भी तो यही कहते तो हमीन रामपुर गांव के रह की कि थोड़ा मन के पता चली, हमीन तो परतिया। अरे चला रे भौजी देख रे, चला रे भौजी देख रे, चला रे चला। ए बाबू, ये दम जीप जाट में कहाँ से मेहमानी आया? अरे दादा रोरो नहीं चिल्ली, हम बरातिया है की बराती अखन तक नहीं आए हैं का? अरे बराती अभी आवे में 2 घंटा बाकी है, और तू तो बरातिया है किस? तू बराती से गाली नहीं आले? अरे दादा, हम रांची से सीधा शादी कर आवत थी। लड़का हमार ममेरा भाई है, हमार नाम राज है। अरे, माफ करो राज बाबू, हम राहुल के नहीं चिन्ह पार ली। चलो, हम राहुल के सबसे मिलावा थी। अच्छा राज बाबू, रोरे शहर में रह के का करिसला? गीत गावेला। गीत? गीत गाविसला? क्या सच में? हाँ। अरे तो बराती के मजा दुगना हो जाए। चलो चलो, राहुल से मिलवावा थी सबके। सुना सुना, सब इधर आवा, एक काका काकी। अच्छा तो सुना, शादी घर आवल मेहमान मन सब सुना, आज हम इनकर बीच हम इनकर मेहमान राज बाबू ही आए हैं। ऐसे तो बरतिया पार्टी है और लड़का के भाई हक है, ओकरो से बेस बात ही हक है कि गावे ना कैसेट में ओहू नगपुरिया सुनना। राज बाबू मुझे आगे सुना दो। सुना दे। अरे सब चलो भगवान, चलो भाई चला। हेलो दासी, अरे तो एक दिन ऐसे से नहीं बचे सुना का तो कोई काम मतलब है हमारे गांव शादी में आवे के? अरे तो कहाँ बोला? अरे तो उसे भेंट भी तो हो गया, अब के को पता भी नहीं चल रहा। तो भी तो बड़ी बवाल नाचत रहे। बवाल जाए चूल्हा फूके, सबके पता चल गया कि तुम बड़ीते में नहीं रह, और वो गबर तो हमारे भाई के सब बता गया। अब वो मन के शक हो थे कहीं तो रामपुर का तो नहीं रहे। अरे हाँ, वो गबर दादा बतात रहे कि माइकल की उम्र छीन लेला। ओकर से तो एक बार ओकर झगड़ा हो रहे। राज हमके तो बड़ा डर लगा थी। अरे कुछ नहीं होगी, पहले तो ये बताओ कि हमारे संग दिल मेरे गोरिया लिखल आहे तोरा नाम। अरे लंगा। हाँ दादा, रामपुर गांव के का हालचाल है रे? अरे ओकर हालचाल का रखबे, अपन ठीक है ना हो। का ठीक है? खबरदार देख तो मैं तो सुनैना शहर में जाके बहुत चमक जाए। सुनैना? हाय मेरी जान सुनैना, हाय मेरी जान। अरे बितना तो गब्बर दादा काम है का, बस एक बार सुनैना के अपन दिल का हाल बता देला तो पकड़ फाड़ तरी कर गोदे में गिर जाए। गिर जाए फिलांगी मार के गिरा दे। अरे कुसुआ बड़ी बोला थीस, बहुत बोले सिला। अरे चुप है। अरे हम तो कर भाई के चलते चुप रहे, बस तनी समय आवे दे सब काम हो जाए। एदा तो का दादा का नहीं बच्चे, तुम तो जाते भाई किस, अब तो का से कम ही का। अरे कम नहीं पूरे कम, वो भी बुद्धि से। ए बिगला का बोला this रे? अरे तो के का पता है, वो दिन शादी घर में बेवकूफ बन ले, आज छोड़ी बेवकूफ बना के गेलक नहीं। का बगिसला? अरे बितना तो नहीं जानिसला, वो थोड़ा गया रहे नहीं, वो रामपुर गांव कर रहे, उकर माँ बाप क्यों नकन तांडव से कर भतीजा के। उस सारा का इतना हिम्मत, चल चल आज हमको गांव में चल के मारो। चल एखन खिसा थीस और एक बताबो नहीं तो खिसे नाचे लगबे। का बात है बिगड़ा, बोल बुझाओ नहीं बुझाओ। सुनैना से उकर चक्कर चलेला। का बकसीस तो दाई के साल के इतना हिम्मत, ठहर ओकर गांव में चल के मारा। चल दादा ओकर भाई के बताओ। अरे नहीं बेटा, उके तो हम खुद पकड़े चाहिए तबे नहीं हमार मुट्ठी में आवी। का सुने ना। और एक बात, ओकर दादा के कोनी बताए खर भैया तो नहीं तो 7 जन्म में वो हमसे नहीं पटी। रुक कई लोग रहे थे हमके। चल चल जाता हूँ। हम तो अपन काका को बता दिली। का कहतीस? हाँ, अरे हमारे काका बहुत दिलदार आदमी है, वो बोल रहा है कि नगरी गांव से तो हम इनका पुराना दुश्मनी है, न शादी ब्याह न मरनी हरनी कोई चीज में हम नहीं जाए लूंगा, लेकिन अगर सुनैना तुमसे से प्यार करेला तो जरूर बात करो। राज हमके तो बड़ा डर लगा थे, गब्बर के पता चला तो कहीं हमारे दादा के बहका के कोई अनर्थ न करवा दे। अरे नहीं सुनैना, डरा नहीं, कुछ नहीं होगी, अगर कुछ होगी तो रंजान तक नहीं परवाह न की, कोई गुनाह थोड़े करेगी, हम प्यार करेगी नहीं। फिर भी अरे कुछ नहीं होगी, तो कहाँ घबरा थी? झूठो मूठो घबराते। राम जाते इनके छोड़ के आओ। ठीक है। और जंगल के पार करा देते। हमें तो इंतजार स्कूल का नहीं करा थे। ठीक नहीं जा। तो ये बात है। और हम कभी नहीं चाहते ये बुखार छोड़ दो रानी जी, छोड़ दो। तुम हम तो देखे चाहते के बुखार के कौन डॉक्टर मिटाएगा? का सुनो ना। अरे नहीं कुशवा, अरे और का सोचे उसने सोचेला जैसे आंध्रा के दुगो आंख चाहिए, उसने हमारे राज बाबू के चाहिए सुनाना, बुझले? वो तो खाली है बुझले नहीं करे। अरे नहीं यार, हम बहुत बड़ा गलती करा थी। हमके ताता दादा को बता देना चाहिए कि हम सुनाना से प्यार करेंगे। ऐसा नहीं हो सकेगा। अच्छा। देखो कभी कभी नहीं राम, अभी अभी देखो के। अभी छोड़ दे तांडव का के बता दे फिर देखल जाए। माइकल तो हमारे संग आओ, तुम सब हमारे संग आओ, खबर क्या करते हो? आज खूब भूल है अपने आप के हीरो समझत रहा। अरे लेकिन सामत आगले का अरे बड़े के पड़ी अभी अभी लेकर आए। रोज रोज एक के बात के कहे के पड़ी। गब्बर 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 हो तो आए गिलक बरतिया पार्टी। वो दिन तो राहुल के स्वागत नहीं करे पाए रही, कोई बात नहीं, आज स्वागत कर देवती का संगे मने। स्वागत तो करके पड़ी गब्बर, पहले सहनाई तो बजाए लो। वाह बेटा, शहर में रह के तो बड़ी बोले सीख गए। वाह बेटा, शहर में रह के तो बड़ी बोले ना सीख गए। शहर में रह के एगो और गुर सीख देखबे का। स्वागत कर रहा है। साला वो दिन भरतिया बहन के हमके बुड़वक बना लग। आज हम साला बेहोश होके ओके बुड़वक बना दे। जान बच गया तो के देख लेवा, तो के तो मैं देख लेवा। सुनैना, हे सुनैना, ओए मोर सुनैना, देख देख भाग, नहीं तो फिर जानी तो हम लोग के मारी। भाग यहाँ से, भाग। हम भी समझ कम नहीं, बता देती हूँ। चलो चलो चलो। हम तो बहुत प्यार करेंगे। अरे अरे हमें तो बहुत चाहिए, अरे हमें तो बहुत चाहिए। हमें माफ कर दे, हम तो धोखा में रखे। और कैसे नहीं धोखा है बेटा? बहन सुनो और हम एक ही करने पड़ेगा। सुनो, ये सुनने से प्यार करेगा बेटा। बात तो मुश्किल है, मतलब है हम रघुवीर से बात करब, ऐसा नहीं रघुवीर से बढ़िया पटेला तो मान नहीं पटे। रघुवीर के बाप हमको बहुत इज्जत करत रहे, रघुवीर भी नहीं चाहे कि ऐसा बिगड़ जाए। तो काका रघुवीर से कैसे बात हुई? अरे कल खबर भिजवा दी नहीं। काका कुछ गड़बड़ तो नहीं हुई? अरे बेटा तो काका के रहते कोनो गड़बड़ी नहीं हुई। अरे राज सुन नहीं, कैसा लड़की खोजिस रे? एकदम झकास। तोड़ न जाबे रे पीरती डोर के। तनी बेसिए देर करा देली नी। अरे नहीं नहीं नहीं, गांव घर में उसरते तो तनी देरी हो ही जाएला। चलो चलो बैठो चलो। ओ, क्या बात है, काली खबर भेज रहे हैं। रोने बहन सुनैना। सुनैना? हाँ सुनैना, और हमारे भतीजा राज, ये दुयो एक ही कॉलेज में पढ़ाए ना। हाँ, और ये दुयो एक दूसरे के पसंद नहीं कराना। हाँ, और हम इनके गांव गांव में तो नहीं पाते, इकर से तो वो दुयो अनजान नहीं है। और इकर सजा वो दुयो के कैसे मिले भाई? ऐसे भी उनके कॉलेज कर पढ़ाई तो खत्म हो गया, तो हम चाहते कि वो दुयो कर शादी करवाए देवल जाए। ऐसे भी तो उनके गांव में रह कर नहीं है, अब शादी करके दुयो जने अच्छा से शहर में रहो। हम इनके पहले तो कुछ नहीं हुई, और बोला हम इनकर पहले तो कुछ नहीं हुई, और अगर हम मान भी ले थी तो गाँव वाला सारा दुश्मनी हो जाए। वैसे गाँव वाले की तो हम मना जाओ कि अपना पुराना झगड़ा कोई काली याद रखी। अब नया नया झारखंड भाई बन गया, आदमी मन एक दूसरे का मदद करी, गाँव गाँव का मदद करी, तब भी तरक्की करी। और देखो हमारे गाँव में एक तो ऐसा लोग हैं कि बात की खाली बढ़ाए नहीं रहे ना। रघुवीर बाबू, ये बात पर तुम सोचे की जरूरत है। सोचे का तो पर्दे करी। और सुना। खाली प्यारे मोहब्बत सुझेला। अरे तो क्या लग सुनैना? अरे सुनैना का बोलत तो बोल का भेले? दादा और काका में का बात होत है ओकर से तोके कोई मतलब न खे नी? अरे मतलब है, इकर में बड़ बात का है? हम जाब तोर दादा लाई और तोर हाथ मांगे और का बोलब जानिस ना? सुनैना I love you. तोके खाली ना प्यारे मोहब्बत सुझेला। जानी कतो को जिसला जानी कतो को जिसला। लागे ना वो दिन तो खातिरदारी नहीं करे पाए भाई। अरे नहीं ना सौदा, हम तो सुनैना के बुलाना ही साले लागेला साला गब्बर कर जरूर कोई चाहिए। अरे नहीं राजा, माँ कसम खाती आज चौक में रघुवीर दादा और पांडव काका कर दी तब बातचीत हो गया। उमन कहीं दियो का शादी करवा ले खोजा के। और गब्बर कुछ नहीं बोले? गब्बर बोलना मगर रघुवीर दादा और पांडव काका जरूर करा लेके इतना पीटलक कि कुत्ता जैसा दून दबा के भागलक साला। और कहाँ है पांडव काका और रघुवीर दादा? उन्होंने तो गाँव में तो दियो कर खोजा थे। अभी तो चाइल्ड को न करे लग रहा। नहीं नहीं दादा, हम फोन चालू नहीं चलाते, एकदम सच्ची कहती माँ कसम। ए राजा चलिए अब हमसे माफ करते, हमसे जो गलती हो जाएगी तो। सुनैना आज तो के बचाई रे बोल, आज तो के बचाई? फंस गए नी साला आज हमर जाल में। हाँ? ए सुनैना, अरे सुनैना, बोल, अरे बोल, ई तोरी हीरो के का सजा देवल जाए? मार देवल जाए कि छोड़ देवल जाए? हाँ? ए बुलबुल रे मोर नयन प्यारी, बोल रे। गबरदा हमके माफ कर दे। यह सुने चाहिए सर, नहीं तो हमारे से देख गब्बर कुत्ता कर जो दुम है नी कभी नहीं सुधरे वाला है। कतना के कुछ भी बोलबे, आयो बाबा भैया बूचू कुछ भी बोलबे, वो कभी नहीं सुधरे वाला है। ए हीरो, ज्यादा सियानापंती मत कर। सियानापंती तो हम नहीं तेरी गब्बर, सियानापंती तो तय कर ली। देख कैसे क्यों हमके आई थी भाई के बुला ले। आज ही हीरो से हीरो की बात करेंगे। मोर गब्बर हीरो, असली हीरो, हीरोइन हम अपन बुलबुल नैन प्यारी के ले जाओ हीरो। और तो मर बच्चू कुछ न करे पार में। हाँ गब्बर, कर लगता। वाह पेश कर ले तू, शाबाश राज शाबाश। दादा दिल मेरे गोरिया लिखल आहे तोरा नाम, दिल मेरे गोरिया लिखल आहे।